सुघर बनाओ। या कैसे करत हस जी ते ह? सेल्फी लेवत हों सर। अरे, तो ये पेड़ लत में लगा हे गा, ते कैसे सेल्फी लेवत हस? काबर सेल्फी लेवत हस? फेसबुक अउ स्टेटस में डाले बर। अच्छा, त मैं देखत हों ते आधा से ज्यादा आदमी खाली फोटो खिंचाए बर अउ सेल्फी ले बर पेड़ लगाथे, ऐसे लगथे यार। ये पेड़ ला लगाए भैया, मोला 1 साल हो गे, एकर अतका सेवा जतन करत हों, जाली लगवाए हों, आए दिन पानी डाले बर आवत रहित हों, तब ले दे के पेड़ अतका बड़े हो हे। ते एको ठन पेड़ लगाए हस? मैं ह त एको ठन पेड़ नहीं लगाए हों गुरुजी अभी। अच्छा, तो पेड़े नहीं लगाए हस ते ह अभी तक एको ठन। दूसर के पेड़ में सेल्फी लेके ते स्टेटस अउ फेसबुक में डालहूँ कहिथस। ये बड़ा शर्म के बात हे भैया। वैसे ते ठीक कहत हस गुरुजी, आज ते मोर आँखी खोल देस। हाँ। मैं अब खुद के पेड़ लगाहूँ अउ खुद सेल्फी लूहूँ अब। खुद के पेड़ लगाओ, पेड़ लगाए भर से काम नहीं चले, ओमे जाली, ओकर सुरक्षा, देखभाल कर, ओला ते ह ना फेसबुक अउ दुनिया भर में दे, पेपर में दे, सब छपवा ओला। ते बहुत अच्छा कहत हस सर। वो चीज हे ना, आदमी ला, सब झन ला समझ में आना चाहिए। आजकल मैं देखत हों खाली सेल्फी ले बर अउ फोटो खिंचाए बर बस पेड़ लगाथे, अउ आज लगा के भुला जाथे। ते ठीक कहत हस सर, अब मैं सबो फोटो ला डिलीट कर देत हों। पहले डिलीट करो। ठीक है सर। हाँ, अउ ओला डिलीट करो, खुद के पेड़ में लगाबे, ओमे सेल्फी ओहे लेबे। ठीक है? ठीक है सर, शुक्रिया सर, मोर ते आज आँखी खोल देस।